सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश में योगी सरकार के 8 साल पूरा होवे पर राज्यव्यापी कार्यक्रम आयोजित कैल गेल। दिल्ली में आज पेश कैल जाए बजट। प्रधानमंत्री आवास योजना के तहत 75,000 लाभुक के खाता में 300 करोड़ भेजल गेल। 2 बच्छर में रेल के सभे पुरान डिब्बा के जगह पर नया डिब्बा के साथे दौड़े लगत ट्रेन। सेंसेक्स 1079 अंक ऊपरे चढ़ल। बरेली में एक साथे फटल 345 गो गैस सिलेंडर, 3 किलोमीटर तक धमाका के आवाज सुनाई पड़ल। बिहार में इंटर परीक्षा के रिजल्ट आज घोषित कर देवल जाए। चुनावी मौसम में साइकिल पोशाक लेल 75% उपस्थिति के अनिवार्यता खत्म कर देवल गए। सांसद सभे अपन वेतन और पेंशन बढ़ा लेलन, 1 अप्रैल से हो जाए लागू। 10,225 बिहार के शिक्षक के ट्रांसफर अप्रैल में हो जाए। न्यायमूर्ति यशवंत वर्मा से न्यायिक काम वापस ले लेवल गेल। इनखाही रुपया जरित पकड़ायल हल। 15 लाख घूस ले एनएचआई के जीएम रामप्रीत पासवान के सीबीआई कैलक गिरफ्तार। ठिकाना से भेटायल 1.18 करोड़ रुपया। हवा में रिसोर्ट बना रहल है दुबई। क्रीमिया पर अड़ल हथ रूस आउ यूक्रेन। कनाडा के प्रधानमंत्री मार्क कार्नी और विपक्षी नेता पियरे पेलीवरे कहलन कि हमर संप्रभुता और अखंडता के सम्मान करथन ट्रंप। इटली में पुनर्वास योजना के तहत ओइसन शहर जे अब आबाद न है, वहां परिवार के बसला पर भेटाए 92 लाख रुपया। गाजा में इजरायली हमला जारी, कल 25 आदमी के है मौत के खबर। गया के ऐतिहासिक गांधी मैदान के चारों पटी कुछ न कुछ बनावल जा रहा है, एकरा रोके के उपाय कैल जा रहा है। गया समाहरणालय में खोलल गेल पालना घर। गया कॉलेज से एमए के परीक्षा दे के निकली एगो छात्रा के मांग में सिंदूर डाल देलक शुभम यादव। किसान नेता कॉमरेड त्रिवेणी शर्मा सुधाकर के उनकरा 11वीं पुण्यतिथि पर याद कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में धोनी 43 बच्छर के उम्र में 0.12 सेकंड में गिल्ली उड़ा के खिलाड़ी के कैलन out. National league football match के में स्पेन, फ्रांस, जर्मनी और पुर्तगाल सेमीफाइनल में अपन जगह बना लेलन। बांग्लादेश के पूर्व कप्तान तमीम इकबाल के मैच के दौरान आए हार्ट अटैक, अस्पताल में कैल गलन है भर्ती। गया के तीरंदाज नेशनल तीरंदाजी में जीतलन 3 गो स्वर्ण और एगो कांस्य पदक। गर्मी बढ़े लगल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।